ஜெய் ஸ்ரீ லக்ஷ்மி நரசிம்மாய நமக லக்ஷ்மி நரசிம்மரின் பரிபூரண அருடாசியை பெற்றிட கேட்டு சகல ஐஸ்வரியங்களையும் பெற்றிடுங்கள் இந்த மந்திரம் சொல்வதாலோ கேட்பதாலோ நமக்கு ஏற்படும் தீமைகள் கஷ்டங்கள் நீங்கும் செய்வினை முன்வினை தீவினை யாவும் அகலும் இந்த மந்திரம் கேட்பதால் அஷ்ட ஐஸ்வரியங்களும் தந்து அருள் புரிவார் லக்ஷ்மி நரசிம்மர் கருணாமூர்த்தி லக்ஷ்மி நரசிம்மரின் அருளாசியை பெற்றிடங்கள் அனைவரும் வளமுடன் வாழ்க ஸ்ரீ நிருசிங்க மிருத்யுஞ்சய ஸ்தோத்திரம் மார்க்கண்டேயோ नारायणं सहस्राक्षं बद्मनाभं पुरातनं प्रणतोऽस्मि कृषिकेशं किं मे मृत्यु करिष्यति गोविन्दं पुण्डरीकक्षम् अनन्तं अजमौयम् केशवं च प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्यु करिष्यति वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णम् अतीन्द्रियं दामोदरं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्यु करिष्यति शङ्खचक्रधरं देवं चन्नरूपिणमयम् आदौक्षजं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्यु करिष्यति हम् वामनं विष्णुं नरसिंहं जनादनं माधवं च प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्यु करिष्यति पुरुषं पुष्करं पुण्यं क्षेमबीजं जगत्पतिं लोकनाथं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्यु करिष्यति भूतात्मानं महात्मानं जगत्योनिमयोनिजम् विश्वरूपं प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्यु करिष्यति सहस्रशिरसं देवं व्यक्ताव्यक्तं सनातनम् महायोगम् प्रपन्नोऽस्मि किं मे मृत्यु करिष्यति इत्युदीरितमाकर्ण्य स्तोत्रम् तस्य महात्मनः अपयातस्ततो मृत्युर्विष्णु दूतैश्च पीडितः इति तेन जितो मृत्युर्मार्कण्डेयेन धीमता प्रसन्ने पुण्डरीकाक्षे कक्षे दुर्लभम् मृत्युञ्जयमिदं पुण्यम् मृत्युप्रशमनं शुभम् मार्कण्डेयगितार्थाय स्वयं विष्णुरुवाचः य इदं पठते भक्त्या त्रिकालं नियत शुचिः न तस्य मृत्युः श्यानरस्याच्युतचेतसः हृद्पद्ममध्ये पुरुषं पुराणं नारायणशाश्वतमादिदेवं सञ्चिन्त्य सूर्यादपि राजमानम् मृत्युं च योगी चितवां स इति श्रीनरसिंहपुराणे सप्तमोऽध्याये मार्कण्डेय प्रोक्त மிருத்யோத் சம்ப ஸ்ரீ லட்சுமி நரசிம்மாய நமக லக்ஷ்மி நரசிம்மரின் பரிபூரண அருளாசியை பெற்றிட இந்த மந்திரத்தை கேட்டு சகல ஐஸ்வர்யங்களையும் பெற்றிடுங்கள் கருணாமூர்த்தி லக்ஷ்மி நரசிம்மரின் அருளாசியை பெற்றெடுங்கள் அனைவரும் வளனுடன் வாழ்க ஜெய் ஸ்ரீ லட்சுமி நரசிம்மாய நமக